बंटिया, ओ बंटिया, उरे ने आ यार। हाँ बापू। वो यार झन्नू पीसा नी दे रे, बींका तकादा जागे, आजा। अरे बापू, रोज रोज तकादो ना कराओ, थे मने एकर मौको देवो, हूँ बीने जंतराऊं नी वो पीसा आपी टेक देई। थांका कने यार जंतराणा के अलावा दूजी बात कोनी के? अरे बापू, बे लातां का भूत है, बातां कोनी माने, थे मने एक मौको तो देवो। लातां को टाइम आसी ने मते ही जंतरा लेसूं। तू जा तकादो करके आ बीने आराम सूं, जा। हाँ, ठीक है, जाऊँ मैं। हाँ, जा। ठीक है अभी बाय, काल सुबह ई जगह पर ही वापस करसां, हाय। अरे रुक जा थोड़ी देर और, तेरे बिना मैं हो जाऊं बोर। 5 मिनट और खड़ी रह। अरे पागल पापा, भाई कोई देख लेसी तो लफड़ो हो जासी। अरे लफड़ो के वे, आज नहीं तो काल बताणो तो है ही। हाँ बात तो सही है, फिलहाल अभी जाऊं मैं। ठीक है। मरे तेरी ने, मैं तो इने नौकरी की तैयारी करने भेजा और आ चंवरी की तैयारी कर री है। ठहर जा, आज तो तेरो कन्यादान कर ही दूं। चाल तो। बिछुड़ी! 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 कर दियो नाम रोशन, पड़गी ठंड। अरे भाई जी, कांई हो, क्यों कर रहे हो फंड? अच्छा, मैं कर रियो हूँ फंड। वो छोरो कुण है जको तने घरे छोड़ गयो और वो कह रियो कि तेरे बिना मैं बोर हो री हूँ, वो कुण हो? बोल अबे। अरे भाई जी, वो तो म्हारे कॉलेज रो छोरो है, बीं सागे तो मैं प्रोजेक्ट तैयार करूं। तो घरे तो कियां छोड़न आयो वो? क्योंकि मैं बीं सागे प्यार करूं, क्योंकि मैं बीं सागे प्यार करूं। तेरी। बंटिया! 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 ना बंटिया, मारनी कोनी आपां ने। अरे तो बापूजी, आ जीते जी मार दियो आपां ने, और थे को इने मारनी कोनी। अरे ईरो भी जीवन है, ईरो भी अधिकार है। बियां भी प्यार अंधो होवे बेटा। मारिया या समझाया समझ में आती तो सरकार ने बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान थोड़ी चलाणो पड़तो। तो बापूजी, आज रे बाद ईरो घरूं बारे जाणो, पढ़ाई करणो सब बंद। कोई मिले जिसो रिश्तो कर ब्याव कर दो, कोई मिले जिसो रिश्तो कर ब्याव कर दो। नहीं, नहीं, आपां ने इसो कुछ कोनी करणो। के नाम है छोरा को? गुगरू। कठीने रेवे? परले बास में। बाप के करे? बैंक में। ठीक है, तू कैसी जियां कर देसां, पर मेरी भी एक शर्त है। बोलो। तू 2 दिन घर सूं कठी नी जावेला, तीसरे दिन तू कैसी जियां कर देसां। हाँ ठीक है बापू, 2 दिन कठे नी जाऊं। 2 दिन बाद। हाँ बापू। देख बेटा, आज पिता आपकी बेटी सूं नहीं, एक भक्त देवी सूं कुछ मांग रियो है। देवी सूं? मैं देवी? हाँ, थाने छोरियां शायद ध्यान कोनी कि वो जमानो थाने देवी माने। देख बेटा, मैं चाहूँ कि तू पढ़ लिख के कुछ बण जा और तेरो ब्याव मैं मेरी मर्जी सूं धूमधाम सूं करणो चाहूँ। आ के बात हुई बापूजी, 2 दिन पहले थे कीं और केवता, अर आज थे कीं और कह रहे हो। बापूजी, दो पेज की एक ही बात, बिछुड़ी जाएगी घुघरू के साथ, बस। अरे बापू, मानो मेरी बात, वो कानां पर देवण वाली लाश ही है। बेटा, समझ बात ने, इयां मत कर। तने जियां चाहिए बियां मांग ले। तने गाड़ी, घोड़ा, सुख सुविधा, नयो मोबाइल, कंप्यूटर, तेरी बा हर इच्छा जिकी पीसे सूं पूरी हो सके, बा मैं पूरी करसूं बेटा, लेकिन मेरे ऊपर वो दाग लगार मत जा। ओहो, प्यार ने खरीदण की कोशिश। कीं कोनी चइये बापूजी मने, मने सिर्फ बीसूं ब्याव करणो है। बापूजी, डांग लाऊं कीं? डांग की जरूरत कोनी बंटिया, तू एक काम कर, इने कमरा में 3-4 दिन बंद कर दे, भूखी तिसी रही नी, मतई अकल ठिकाणा आ जासी ईकी। जच्चे जियां कर लिया बापू, याद राख्या, जुल्म हमेशा प्यार ने मजबूत करे। प्यार बेटा गलत घर में आ गयो अबकी। जा बंटिया, बंद कर ईने। 3 दिन बाद। लियो बापू। कियां बेटा, कीं समझ में आई के? हाँ बापू, समझ में आगी म्हारे। के समझी बेटा? कि सच्चे प्यार की कोई कदर कोनी होवे। बापू, 4 दिन नहीं, 4 महीना बंद राख लो, मैं ब्याव बीसूं ही करसूं। बापू, डांग ला दूं अब तो, आ इयां कोनी समझे। ना बंटी। अरे बापूजी, हाथा जोड़ी रो काम है, थे मने 5 मिनट दे दो, नहीं तो मेरे जिंदगी भर अफसोस रहसी कि मैं इने सीधी कर सकतो। बंटिया! मैं तो डर गई। तू शाम ने बी छोरा ने बुला ले, थाकी बात पक्की करां, तने अगला घरे बीर करां। और तू जा, जाके खेत संभालिया, काम धंधा लागो, होई जिकी ने भूलो। ठीक है बापू। जा, जा। शाम 5 बजे। आइए, आइए। अब आएगा मजा। मैं देख्यो संसार में प्यार री कदर करण वाला है ही कोनी, पर थारे घर वाला तो बहुत समझदार निकल्या, प्यार री कदर करी है। नीच आदमी, तने मैं मिली के धोखो देण वास्ते? धोखो? मतलब? मतलब समझायो तो बापू इने। बंटिया। हाँ बापू। अब डांग लिया तेरली। अबार लायो। पकड़, पकड़। बंटी, छोड़ दे। आजा। प्यार में गोता तो सगळा ही खावे, पर मैं डांग क्यों खा रियो हूँ, आ तो बताओ। चाल देख। म्हाकी छोरी सूं नाम और पतो पूछणे के बाद में मैं घर सूं बारे गयो और थाके बारे में जाणकारी लेणी शुरू कर दी। थाकी कुंडली काढतो काढतो मने पतो लाग्यो कि थाके चुंगल में सिर्फ म्हारी छोरी नहीं, म्हारी छोरी जिसी कई और छोरी हैं। तू एक नंबर को मक्कार और बदमाश लड़को है। थाने ध्यान पड़ गयो। बापूजी, मैं माफी चाहूँ, बहुत बड़ी गलती करी। मैं नाराज होई कोनी बेटा थासूं। बाकी बापू, इने बीरी कुंडली थे कद दिखाई? अरे अबार, तने अबार खेत भेजो नी दिन में मैं, लारूं मैं इने ले गयो और बींगा डोल दिखा के लायो। जा, जा। वाह बापू। बाकी बापू, थाने 2 दिन पहला ही ठा पड़ गयो, तो इने पहला ही बता देता, इने लाण ने 4 दिन भूखी क्यों मारी? भूखी नी मारतो नी बेटा, तो सिर्फ इने अक्कल आती, तन्ने कियां आती? मने अक्कल मतलब? मतलब तन्ने कोई बात, कोई इंसान गलत लागे तो तन्ने सीधी बात डांग और मार कुटाई है, दो ही चीज दिखे बेटा। सीधी मार कुटाई पर कदे ही नहीं आणो। अरे तो बापू, इमें मने के अक्कल आई, आ तो बताओ। बेटा, अक्कल तो तने अब आसी, तू खुद सोच, पहले दिन आ कह्यो कि मैं बीसूं प्यार करूं, फेर मैं ईसूं 2 दिन को टाइम मांग्यो, 2 दिन बाद मैं इने बारे बुला के ईसूं रिक्वेस्ट करी। हाँ बापू। देख बेटा, आज पिता आपकी बेटी सूं नहीं, एक भक्त देवी सूं कुछ मांग रियो है। बेटा, इने बोले साम। पहला मैं इने मान सम्मान देगे इने मनाने की कोशिश करी, लेकिन आ मानी कोनी। फेर मैं इने दियो लालच। बेटा, समझ बात ने, इयां मत कर। तने जियां चाहिए बियां मांग ले। तने गाड़ी, घोड़ा, सुख सुविधा, नयो मोबाइल, कंप्यूटर, तेरी बा हर इच्छा जिकी पीसे सूं पूरी हो सके, बा मैं पूरी करसूं बेटा, लेकिन मेरे ऊपर ओ दाग लगार मत जा। इने बोले दाम, लेकिन आपणी दाम सूं भी पार पड़ी कोनी। फेर मैं इने कमरा में बंद राखी, इने भूखी राखी 4 दिन तक। डांग की जरूरत कोनी बंटिया, तू एक काम कर, इने कमरा में 3-4 दिन बंद कर दे, भूखी तिसी रही नी, मत ही अकल ठिकाणा आ जासी की। इने बोले बेटा दंड, लेकिन आपणी दंड सूं भी पार पड़ी कोनी। तो फेर मैं इने दियो भेद, बी छोरा को असली रूप दिखायो। ई वास्ते बेटा मैं तो इने सीधो ही समझा सकतो, लेकिन आ सारी प्रक्रिया मैं तेरे वास्ते करी, ताकि तू कदी यां जोश में आगे सीधो ही हाथ उठाणो, मारनो कूटनो नहीं करे। हर चीज की एक प्रक्रिया होवे, बिने बी हिसाब सूं चलाओ। अगर तेरे कने जीवन में साम, दाम, दंड, भेद रहसी नी, तो तने कोई कोनी हरा सके और तेरा हाथ सूं कदी अन्याय कोनी होवे बेटा।